वया नारा लगी निर्वार थियो होशियार किताब हाणे खटे खटे पप्पू खान खटे खटे किताब हाणे खटे खटे सरदार पप्पू खान खटे वया नारा लगी निर्वार थियो होशियार किताब हाणे खटे खटे पप्पू खान खटे खटे किताब हाणे खटे खटे सरदार पप्पू खान खटे पढ़ियो लिखियो नौजवान जज्बे जुनून सां इनकलाब आणी दो इस्लामी कानून सां पढ़ियो लिखियो नौजवान जज्बे जुनून सां इनकलाब आणी दो इस्लामी कानून सां आहे वोट जो ही हक़दार थियो होशियार किताब हाणे खटे खटे पप्पू खान खटे खटे किताब हाणे खटे खटे सरदार पप्पू खान खटे वया नारा लगी निर्वार थियो होशियार किताब हाणे खटे खटे पप्पू खान खटे खटे किताब हाणे खटे खटे सरदार पप्पू खान खटे गैरती जवान ॾींदा वोट पप्पू खान खे ठप्पा ठाहे हणंदा किताब जे निशान ते गैरती जवान ॾींदा वोट पप्पू खान खे ठप्पा ठाहे हणंदा किताब जे निशान ते छाजो तीर छाजी तलवार थियो होशियार किताब हाणे खटे खटे पप्पू खान खटे खटे किताब हाणे खटे खटे सरदार पप्पू खान खटे वया नारा लगी निर्वार थियो होशियार किताब हाणे खटे खटे पप्पू खान खटे खटे किताब हाणे खटे खटे सरदार पप्पू खान खटे मुझो अब्दुल समद ही खुलियो ऐलान आ जेयू आई तां मुझो सिर भी कुर्बान आ मुझो अब्दुल समद ही खुलियो ऐलान आ जेयू आई तां मुझो सिर भी कुर्बान आ चवा चाचड़ थो बार बार थियो होशियार किताब हाणे खटे खटे पप्पू खान खटे खटे किताब हाणे खटे खटे सरदार पप्पू खान खटे वया नारा लगी निर्वार थियो होशियार किताब हाणे खटे खटे पप्पू खान खटे खटे किताब हाणे खटे खटे सरदार पप्पू खान खटे वया नारा लगी निर्वार थियो होशियार किताब हाणे खटे खटे पप्पू खान खटे खटे किताब हाणे खटे खटे सरदार पप्पू खान खटे।